छः सौ अस्सी छः सौ इक्यासी
छः सौ बयासी, छः सौ बयासी, छः सौ तिरासी, छः सौ चौरासी, छः सौ पचासी, छः सौ पचासी, छः सौ छियासी, छः सौ छियासी, छः सौ सत्तासी, छः सौ अट्ठासी, छः सौ अट्ठासी, छः सौ नवासी, छः सौ नवासी, छः सौ नब्बे, छः सौ नब्बे, छः सौ इक्यानवे, छः सौ इक्यानवे, छः सौ बानवे, छः सौ बानवे, छः सौ तिरानवे, छः सौ तिरानवे, छः सौ चौरानवे, छः सौ पंचानवे, छः सौ पंचानवे, छः सौ छियानवे, छः सौ छियानवे, छः सौ सत्तानवे, छः सौ अट्ठानवे, छः सौ सत्तानवे, छः सौ अट्ठानवे, छः सौ निन्यानवे, छः सौ निन्यानवे, सात सौ, सात